स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। तो सा भरत जी, एक अयोध्या रा राजा सत्यवादी हरिश्चंद्र, उण राजा री बात हुणावां आज। आ इतिहास री बात है सा। तो के आगे ऐसे दानी हुए, वसन मुख से छूट गया। आगे ऐसे दानी हुए, वसन मुख से छूट गया। गढ़ किला धन धाम वे राज छोड़ने उठ गया। कंसन की बरसात ज्यूं तिणकला ज्यूं टूट गया। अमर रहगी बात उणरी, इंद्र का ज्यूं बूठ गया। अयोध्या का राजा सत्यवादी हरिश्चंद्र और घर आवड़े ब्राह्मण ने मुंडे रे मांग्योड़ो दान देता। उणे धर्म री पताका तीन लोक रे मां फैल गई। भगवान तक बात गई। हाँ, भगवान मन में विचार देखियो, सत्यवादी राजा है और एड़े राजा री परीक्षा जरूर लेणी सा। हाँ, वेणी सहीजे। तो ए जको भगवान विश्वामित्र जी रो रूप धर और एक मरगे रो रूप कियो है। मरगे रो रूप कर राजा हरिश्चंद्र रे बाग रे मां आन खड़ा होया है। आया है सा। इता गजब रा फूटरा मरगे रो रूप कियो है। और माली मन में विचार देखियो रे, एड़ो मरगो फूटरो तो आपे कदे ही देखियो कोनी। हाँ, एड़ो मरगो आज आयो कटो है। लेकिन मरगे तो पूरे बाग रो नाश कर दियो। और माली रोतो रोतो है जको फरियाद फरियाद के हरिश्चंद्र रे द्वार रे मां गयो है। ये दरबार में था। सत्यवादी राजा हरिश्चंद्र माली ने कह्यो, रे माली, आज आवाज केरनी है और कऊं तकलीफ होगी, कोई है जको अपणे राज्य माथे की अटैक तो नी कर दियो? तो उण माली कह्यो, अटैक तो नी कीनो, एक है जको वन रे मो, बाग रे मो एक मिर्गो आयो है। मिर्गो बहुत सोवणो मिर्गो है। वो मिर्गो है जको अपणे पूरे बाग रो सत्यानाश कर दियो है। और वो कणी पकड़ावे है कोई नी। तो राजा मन में होस्यो रे, एड़ो केड़ो मिर्गो है। तो राजा खुद, हाँ, उण बाग रे मो गया है। तो उठे विश्वामित्र जी है जको बैठा है और भगवान रो सुमरण करे, माला फेरे, ध्यान में बैठा है। जान राजा हरिश्चंद्र दंडवत किया है और कह्यो, रे ऋषिवर, आपने प्रणाम है और आपरे कऊं चीज री जरूरत है? हाँ। तो है जको पलक खोली है और विश्वामित्र जी रूप गिरड़ो और भगवान उठे कह्यो, रे राजा, तू सत्यवादी राजा हरिश्चंद्र है और मूं आशा करन आयो हूँ, थारे द्वार में तो आवड़ो कोई खाली गयो है कोई नी। तो ए जको राजा हरिश्चंद्र कह्यो, आप ए जको मारे द्वार माथे हालो, एन जकी ए जको इच्छा करो, वा राजपूत हूँ ए जको थाने सुप्रत करो सा। हाँ, सुप्रत करो। तो ए जको राजा हरिश्चंद्र ने कहे, आप ए जको पहला वसन दो। हाँ सा। के मने जको आप मुंडे रे मांगियोड़ो दान दे सको या नी दे सको। अबे खाली हाथ नी मेलो सा। हाँ, तो भगवान है जको राजा हरिश्चंद्र कने उठे वसन ले लिया। अबे। और हरिश्चंद्र उठे जको महाराज ने लेन आपरे द्वार माथे आया है। अबे। द्वार माथे आयो न महाराज कहे रे, मने जको पहला मूं दान मांगू जको दान दो। अबे, पछे बीजी बात। हाँ, तो है जको भगवान उणे जको राजा हरिश्चंद्र कनु काई दान मांगे है। अबे। के राजा मने हाथी दे दे, घोड़ा दे दे, और थारे अयोध्या में जको धन है जको सब दे दे, न हाथे हाथे अयोध्या रो ही राज दे दे। राज दे दे। अबे। तो राजा हरिश्चंद्र मन में विचार कियो रे, वोन मती वो है तो कोई है जको पोंस्योड़ो पुरुष। अबे। महाराज तो एक नी हो सके, कोई ब्राह्मण तो नी हो सके। अबे। लेकिन आपे तो वसन दिवड़ा है और अपणे द्वार माथे आज दिन तक कोई खाली गयो है कोई नी। आपे है जको इने मुंडे रे मांगेड़ो दे दो। दान। तो सा सरणा रे मो है जको दंडवत कर कह्यो, महाराज, आप जकी चीज मांगो, वा सब चीज हाजिर है। आप है जको लेन जाओ। तो कहे रे राजा, आ तो नगरी है, अठे तो मैं किन्ने है जको देन मारे काम में लेऊं। और थू है जको अण नगरी ने हमें हाथों हाथ अठूं त्याग दे। एन 60 वर सोनो मारे भळे सहीजे। कम पड़े। हाँ, मारे है सोरियों रो ब्याव। और उठे जको 60 वर सोनो सहीजे मारे भळे, बोई थने देणो पड़े। देणो पड़ेगा। राजा विचार कियो रे, अपणे राजकोष में जकी चीज, वस्तु, धन, दौलत, हाथी, घोड़ा सब है जको अर्पण कर दियो। एन हमें कने कई वस्यो है कोई नी। हमें 60 वर सोनो है जको देणो कटू रियो। तो है जको महाराज कयो, रे राजा, विचार किकर करे, नहीं वे तो ना दे दे। ना दे। तो राजा के, महाराज, ना तो दूं कोनी, मैं मारे राणी कने जान आऊं और पसे आपरो दान मैं पूरो करूं। तो है जको बिना वेळा रा महल में गया है और आपरे पति री सूरत है जको मुंडो उतरियोड़ो देख राणी तारामती कयो, रे पिया, आज है जको मुंडो उतरियोड़ो कीकर है, आपरे मो कहूं विपदा पड़ी है? तो राजा हरिश्चंद्र बात बताई है, अपने द्वार माथे एक ब्राह्मण आयो है। ब्राह्मण ने मुंडे रे मांगियोड़ो आज पूरो ही दान आपे दे दियो। तो भरत जी, तो ही ब्राह्मण के है के मारे दान जी पूरो होयो कोई नहीं। 60 भर सोनो भळे। 60 भर सोनो है जको भळे सहीजे। तो तारामती राणी वा भी है जको एक सत्यवादी राजा री राणी। उण के, राजा, होस करणो काम है कोई नी। आप है जको राजकोष में हो जको दे दियो, राजपाट दे दियो, अन तो ही है जको विप्र रो दान पूरो होयो नी है। तो है जको आप इयो करो, मने न मारे पुत्र रोहितास ने बेस परो अन विप्र रो दान पूरो कर दो। तो है जको राजा हरिश्चंद्र पासा खुश होन आया है। और उण विप्र ने के, महाराज, आपरो दान पूरो कर लेओ, पण है जको मारे बेटे रोहितास ने न मारी राणी तारामती ने बेस न पसे थाने दान देऊं। बीजो तो मारे कने कोई रियो कोनी। तो महाराज कयो, थाने जको राखणी अठे तो कोनी है कोनी। हालो काशी माथे। काशी माथे हालो। उठे जको आपरा घर रा सदस्यों ने बेस न मारो दान पूरो कर राजा। तो है जको राणी ने न बेटे ने बेसण वास्ते काशी माथे रवाने होया है। राजा हरिश्चंद्र, राणी तारामती, कंवर रोहितास और हाथे हाथे जको भगवान महाराज हाथे रवाने होया है। काशी नगर रे सोवटे गया है। के हे काशी नगर रे सोवटे राजा हरिश्चंद्र मोंडी हाट। उठे जको कोई लेवण ने आवो, कोई बिके है वो घर परिवार। तो उठे जको भीड़ पड़े है सब। हाँ, उठे मनक भेळा वे है। राणी रो जो कहूँ मोल बेसो और अण लड़के ने जको कहूँ। हमें देखो टेम एड़ी आवे सा के यानी तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। काबा लूटी गोपियां, वोई अर्जुन वोई बाण। समय एक एड़ो है, समय भोम सुट जाए, समय नर फेर बसावे। एक समय हो राजा राणी उठे जको राजा अयोध्या रो राज करता और एक समय एड़ो आयो है उठे जको हाट माथे बिकणना है जको हुरू हो गया। उठे बोलियों लागणी चालू हुई है और कंवर रोहितास ने उठे जको एक ब्राह्मण ने घरे दे दियो। ब्राह्मण कहे, ओ लड़को ठीक है, एन अपने जको फूल लाई और भगवान री है जको उठे सेवा करो। सेवा करो मंदिर। तो कंवर रोहितास ने ब्राह्मण ने घरे दे दियो और राणी ने एक वेश्या रे घरे बेच दी। वेश्या उण राणी ने 20 भर सोने रे मो खरीद एन उठ लेन गई परी है। हमें 40 भर सोनो हो गयो अन 20 भर सोनो है जको भळे बाकी रियो। कम पड़े सा। विप्र कह रे राजा, 20 भर सोनो है जको मने भळे सहीजे। तो हरिश्चंद्र कह्यो है जको मारी खुद री बोली लगाओ। हाँ, मारो मोल करो, मने कोई 20 भर सोने में राखे, तो मैं ही है जको बिकने तैयार हूँ। तो वटे कलवा नाम रो है जको एक हरिजन हो, उण हरिजन कह्यो के आदमी थोड़ो है जको खायोड़ो पीवड़ो ठीक है और मतवाळो है आदमी, ओ अपने है जको घरे हाल जावे, नौकरी करे तो अणु बत्तो तो भळे कहूँ सही है। सही है। तो हरिश्चंद्र है जको 20 भर सोनो उण विप्र ने दे दियो। और विप्र कह्यो मारो तो है जको दान है जको होयो पूरो। पूरो। एन ए तो अटू है जको आपस में हैंग नेरा नेरा फंटिया। फंटिया परा है। हमें कंवर रोहितास एक ब्राह्मण ने घरे नित्य दिन है जको पूजा वास्ते फूल लावे। फूल लावे। ब्राह्मण भगवान री पूजा करे। और उठे जको बड़ो अच्छे ठाट हूँ रेवे। रेवे। और राणी एक वेश्या रे घरे। वेश्या रे घरे रे और वेश्या उण राणी ने बहुत दुख दे। दुख दे सा। तो राणी उठे कूकती, तरसती। और उठे देखी न वेश्या कह्यो रे, थू तो कोई काम धंधो ही नी कर सके। तो राणी के मारो माथो काट सके, लेकिन ए जको मैं आपरो धंधो नी कर सकूं। तो ए जको वेश्या भी तंग आई। तंग आई जणो उण ब्राह्मण ने घरे वो जको वेश्या पासी 20 भर सोने रे मो दे दी। तो है जको बो कंवर रोहितास और तारामती राणी दोई उण ब्राह्मण ने घरे रे, मां न बेटो दोई। और बड़ा ठाठ ऊं रे। वो राजा हरिश्चंद्र उण है जको हरिजन रे घरे नौकरी करे और शमशान घाट रो पहरो लगावे। हाँ, उठे नेम कहूँ, जको भी है जको उण लाश ने जळावण ने आवे, पहला एक होने रो टको दे, तो पसे है जको लाश ने जळावण दे। हमें हरिजन रे घरे रे और शमशान घाट री ड्यूटी लगावे। अड़ने है जको भरत सिंह जी कहूँ वे, बा राणी है जको पूजा रे वास्ते जमना री तीर माथे पाणी लेवण ने वास्ते जावे। और अड़ने है जको राजा हरिश्चंद्र ने बा हरिजन री है जको स्त्री ही, और उण राजा हरिश्चंद्र ने कहे, हरिया, ओ है जको खाणो खाय ले। तो हरिश्चंद्र ही उण गंगा री तीर माथे पाणी लेवण ने वास्ते जावे। और उण जको हरिजन री स्त्री ने कहे, मैं जको बीजे रे बणावड़ो खाणो खावूं कोई नी। नी। मैं जको मारे खुद रो गंगा री तट माथे जा, खुद खाणो बणान वो खाणो मैं खाऊं। तो है जको राजा हरिश्चंद्र उण गंगा रे तट माथे जावे, आप खुद है जको खाणो बणावे। खाणो बणान जिण टाइम है जको जीमण ढूके, उण समय रे मां भगवान उण है जको ब्राह्मण नो रूप कियोड़ा। एन उठे आवे, रे राजा भूख लगी है तुमको और रोटियां दे देनी हमको। ए राजा, आपने ही मने ठा है भूख लागी है, पण मूं ही है जको भूखो हूँ, रोटियों मने दो। तो हरिश्चंद्र आपरो खाणो तो वो आड़नो कर दे और उण ब्राह्मण ने है जको वो डेली खवाड़े। हाँ, रोज उणने खवाड़े। इयों करते करते भरत जी 40 दिन रो राजा भूखो। एक समय रे मां है जको उण हरिजन री स्त्री और उण है जको राजा ने कह्यो, राजा हरिश्चंद्र ने, हरिया, थू है जको आ मटकी भरन लेन आवरो। हमें आप जाणो 40 दिन रो भूखो राजा एन उठे गंगा री तीर माथे मटकी भरने वास्ते जावे। अड़नूं जको राजा हरिश्चंद्र री राणी तारामती, हाँ, बा ई है जको उठे पूजा रे वास्ते जळ लेवण ने आवे। उठे दोई है जको राजा अन राणी है जको पाणी लेवण ने वास्ते आया है। हमें आप जाणो 40 दिन रो राजा भूखो, बा मोटी मटकी जको ऊंसी नी आवे। बा मटकी ऊंसी नी आवे जणो राजा हरिश्चंद्र बा मटकी तो भर ली। पण तारामती ने देखी जणो कह्यो, रे थू कौण घरां री नार है और थू है जको अठे कठूं आई है? मने मटकी ऊंसाव। बा कहे, थोरी जात कहूँ है और थे पाणी किणने वास्ते लेन जावो? तो के जको मूं पाणी तो एक हरिजन रे घरे नौकरी करूं और उणने वास्ते पाणी लेन जाऊं। तो तारामती राणी के, आप हरिजन रे घरे नौकरी करो, एन मैं जको ब्राह्मण ने घरे नौकरी करूं, एन मैं आपरो मटको ऊंसाऊं कोई नी। एन मारो धर्म भ्रष्ट हो जावे और मारो धर्म भ्रष्ट हूँ करूँ कोई नी। राजा हरिश्चंद्र उण है जको राणी तारामती ने पूछे के जको थू कठे री है और थू है जको अठे ब्राह्मण ने घरे कीकर रहे है, थारो नाम कहूँ है, मने बताओ। तो है जको तारामती राणी के, मारो नाम है जको तारामती है, मैं एक ब्राह्मण ने घरे नौकरी करूं और पूजा रे वास्ते जळ लेन जाऊं। उण है जको तारामती रो नाम हुण्यो, राजा हरिश्चंद्र रे आंखों में पाणी आयो। आंसू आया था। कह्यो रे, आ तो अपणी ज राणी है, लेकिन भगवान देखो अपने न्यारा कर दिया है और होनहार ने तो नमस्कार है। तो राजा हरिश्चंद्र भळे पूछे कि थारे है जको बेटे रो कहूँ नाम है? हाँ, तो है जको राणी तारामती के, मारे बेटे रो नाम रोहितास कंवर है, वो ही है जको फूल लेवण वास्ते बाग रे मों गियोड़ो है। तो है जको उठे राजा हरिश्चंद्र के, मैं भी एक क्षत्रिय हूँ, राजा हरिश्चंद्र नाम है मारो, और मारे जको रोहितास कंवर है, मारी राणी रो नाम तारामती है। तो तारामती रो नाम ले राणी तारामती रे आंखों रे मों आंसू आवे, लेकिन उठे जको कहूँ कर सके, आपस रे मों बिछड़ गया। तो राणी के, मारो धर्म तो मैं भ्रष्ट नी करूं, आप यूं करो, मटको है जको पाणी रे मों भर्योड़ो है, लेन जावो और पाणी रे वस रे मों ले जा, नीचे माथो घाल ऊंसो कर लो। ऊंसो करो सा। आ थोने स्कीम बता सकूं। सलाह दो सा। हाँ। तो राजा हरिश्चंद्र 40 दिन रो भूखो है। उठे जको वो मटको लेन घरे गयो है। अड़ने है जको बो रोहितास कंवर बाग रे मां फूल लेवणे गियोड़ो है। विश्वामित्र जी मन में विचार देखियो, अजे है जको राजी खुशी है। अजे तो सत्य है। हाँ, विश्वामित्र जी अड़ने सरप रो रूप गियो है। और उण लड़के ने है जको डस दियो है। गया है। लड़के ने डसिया, उणनु है जको माली दौड़तो दौड़तो उणे जको तारामती राणी कने आवे। के रे थारे बेटे है जको कंवर रोहितास ने सरप डस गियो। सरप डसियो। और वो बाग रे मों पड़्यो है। तो राणी बो उठे जको घोड़ो उठे ही छोड़, सीधी उण बाग रे मों गई है। और बाग रे मों गई है ने भगवान नूं है जको प्रार्थना करे है, हे भगवान, ओ है जको कांई कर्यो है। एन बाग रे मों अन म्हारे लड़के ने तो फूल तोड़ने वास्ते भेज्यो है। और है जको अन लड़के ने सांप खत्म कर दियो है। और है जको राणी मन रे मों के, एक भजन में के, डस लियो कालो बैरी कंवर रोहितास ने, छाती भर भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। लाश ने। अरे फूल तोड़न बेटा गयो तू ही बाग में, डस लियो कालो बैरी गोरे गोरे हाथ में। हाथ में। अरे जुल्म कियो रे बेटा कालिए नाग ने, छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। अरे नैणा मोड़ो बेटा, मुखड़ा खोलो, माता थारी रोवे बेटा, एक बार बोलो। नैणा सूं आंसूड़ा ढलके ढल ढल जात है, छाती भर आवे प्यारा, देखूं तेरी लाश ने। लाश ने। हमें जको राणी उठे कळाप करे और राणी विचार देखियो अपनो बेटो है, एन अने जको आपे अग्नि संस्कार कर दो। तो राणी तारामती है जको उण लड़के ने लेन शमशान आई है। एन आपरे हाथों है जको चिता बणाई है। एन उण चिता रे माथे उण है जको पढ़ायो है। जड़े तो है जको उठे राजा हरिश्चंद्र उठे पेरो। और राजा हरिश्चंद्र कह्यो, रे थू कुण है? एन थू है जको किणी लाश लेन आई है? एन अठे म्हारो पोरो है, थने ठा है म्हारे नेम है। एन अठे मैं लाश जलावण दूं कोई नी। तो है जको उठे कंवर रोहितास री लाश जलावण दी कोई नी। और उण राणी ने कह्यो, राणी, पहला तो होने रो टको लाव, और होने रो टको लावे थने आ जको लाश जलावण दऊं। ई तो लाश जलावण मैं दऊं कोई नी। हाँ, ने जको राणी तारामती ने राजा हरिश्चंद्र ओळखी। और राजा हरिश्चंद्र कह्यो के वो दिन याद कर राणी, जद थू है जको मने घड़ो नी ऊंसायो। जणो थू थारो धर्म भ्रष्ट नी करणो चावती। आज मैं भी है जको म्हारो धर्म भ्रष्ट करणो नी चावूं। और मैं है जको शमशान घाट रो पहरेदार हूँ। पहला तो है जको एक होने रो टको लावो और पसे है जको थारे बेटे री लाश जलावो। हमें है जको राणी आपरे लड़के री रोहितास कंवर री लाश लेने जको गोदी रे मों बैठी है। एन राणी कह्यो, म्हारे कने तो होने रो टको है नी। म्हारे दोतों रे मों पहला म्हारे पति देव राजा हरिश्चंद्र ए जको, हाँ, मेखों ठोरावड़ी है दोतों रे मों। बे ए जको थे तोड़न ले लो, पसे म्हारे बेटे री लाश जलावण दो। तो राणी के जको भाटो लाओ, भाटे हूँ म्हारा दांत पटक दो और पसे जको आप ले लो। के रे मैं जको किन्ना ही दांत नी पटकूं, मने हाथों देणो पड़ी। तो राणी आप जको भाटो ले आपरा मुंडे रे मों दांत पटके। दांत पटके जणो मुंडे रे मों तो आप जणो खून भकराळ होयो मुंडो। मुंडो खून भकराळ होयो, अड़नू है जको बो जको राजा हरिश्चंद्र रे जको मालिक हो नी कलवो, वो आयो। वो आन कहे रे हरिया, ए जको आ तो है डाकण, देख अण मुंडे रे मों खून पड़े, काले या दो चार बच्चों ने खागी। एन आ जको सिर कलम कर दे। अणो माथो बाढ़ दे। हरिश्चंद्र मन में विचार देखे रे, हमें तो बात पूरी वे। आज है जको अणो माथो वाड़ूं जणो तो अपने तो आज हूँ है जको पूरो वे जावे। तो हरिश्चंद्र मन में विचार देखे के जको ओ काम मैं म्हारे हाथों करूं या नी करूं। हुणियो कोनी, थू है जको अणो माथो वाड़ दे। हाँ, जदे जको राजा हरिश्चंद्र बा तलवार लेन खड़ो है और राणी माथो नीचो करन बैठी है और हरिश्चंद्र रो शरीर थर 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 उठे कांपण लागो है। राणी कह रे, हमें जको थोड़ी जेज रे कारणे एन थे है जको किवड़ी कमाई पूरी गमा दोला। जद है जको राणी तारामती कह्यो है के सत मत छोड़े साहिबा, सत मत छोड़े साहिबा, सत छोड़्यो पत जाय। सत की बांधी लक्ष्मी आ फेर मिलेला एन सत हूँ रिया हो, हवे। सत हूँ हाल्या हो, अरे। सत हूँ बोल्या हो। हवे। राजा मने तरस तरस ने मती मारो, मारो झटके हूँ शीश उतारो। हवे। एन थे जको मने खत्म कर दो। हवे। उण समय रे मो राजा हरिश्चंद्र मन में विचार देखियो, हवे। के वो न मती वो, अपने तो हमें खत्म कर दो इने। हवे। अपने तो कोई रिश्ता रिया ही नहीं है। हवे। अपने तो कई सालों हूँ न्यारा हो। हवे। और भगवान रे जको काम करणो वे जको अपने परो करी। करे सा। तो अठने राजा हरिश्चंद्र बा तलवार खोस न तारामती रे माथे रे मो वावण ढूका है गर्दन रे मो। हवे। उण समय रे मो भगवान चार भुजा धार राजा हरिश्चंद्र रा हाथ पकड़िया है। हवे। और एक भजन रे मो के है भरत सिंह जी, हवे। के संवरा मापे तलवारों क्यों ताणी रे? हवे। ताणी ने पासी क्यों घाली म्यान में रे? हवे। अरे बीणो बाजे सांवरिया थारे नाम रो। नाम रो रे। हवे। उठे जको राजा हरिश्चंद्र कह रे, मारी तलवार कण पकड़ी है, छोड़ो। हवे। कह रे राजा हरिश्चंद्र, लारे झांकन देख, देखो नी कुण खड़ा है। हवे। लारे देखे तो चार भुजा रा रूप घाल भगवान खुद खड़ा है। खड़ा है, हवे। तो राजा हरिश्चंद्र पगे पड़िया है। हवे। और राजा हरिश्चंद्र कह्यो, रे ईश्वर परमात्मा आप अठे? हवे। तो के जा रे राजा सत्यवादी राजा हरिश्चंद्र, हवे। थारे जैड़ो दानी इण संसार रे मो न तो कोई हुओ है, अरे। और नहीं कोई वेला। अरे। वाकई में थू है जको एक सत्यवादी राजा हरिश्चंद्र है, अरे। जुगों जुगों तक थारो नाम दिया। अरे। हरिश्चंद्र जैसा हुआ न होसी इण दुनिया रे माई। माई। पुत्र रानी ने बेच दिया अन भरिया हरिजन घर पानी। पानी। वो एक राजा हरिश्चंद्र हो, अरे। और हरिजन रे घरे उण नौकरी करी, अरे। और हरिजन रे घरे वो है जको पानी भरतो। पानी भरियो। जद के है कर्मों में लेख लिखोड़ा तो कदी है जको टले कोनी। टले कोनी। अरे। और है जको एड़ा ही लेख वे। अरे। तो आ ही राजा हरिश्चंद्र री बात, अरे। इतिहास री बात है सा। अरे। और आप भगत गणों सबों निवेदन है, अरे। आपने जको केड़ी कोई लागी आप बता दीजो, और कोई फर्क फार रियो है तो आप कमेंट बॉक्स में जरूर बता दीजो। और कमेंट करने वास्ते आपरो सबरो ही रस्तो खुलो है। तो पासा मिलोला अगले वीडियो में, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।